अस्सलाम वालेकुम या अली मदद दोस्तों। जीअं त मां या तव्हांजो एहसन अली सखीरानी अॼु ईद जो मौक़ो आहे। सभिनी दोस्तनि खे मुनाचिस पारां ईद मुबारक ऐं ख़ुशि हुजनि हमेशह। ऐं कुझु दोस्तनि जो यको चवणु हुयो त ईद जो चंड त न आया, इहो गीत तव्हांजे आवाज़ में मूंखे खपे, असांखे खपे। उस्ताद मंदो सखीरानी जो पुराणो ऐं बहितरीनु गीत आहे, ऐं कोशिशि कंदुमि त निभाए सघां। ऐं दोस्तनि खे गुज़ारिश कंदुमि त मुंहिंजो यूट्यूब चैनल आहे एहसन अली सखीरानी ऑफिशियल जे नाले सां, उनखे सब्सक्राइब कंदा ऐं मूंखे सपोर्ट कंदा त वॾी महिरबानी थींदी, छो जो मां बि उन्हनि जी सिंध जो ई फ़नकार आहियां ऐं उन्हनि जी प्रॉपर्टी आहियां। ईद जो चंड त नाहियां जो निहारी मूंॾे, मां वयल वक़्तु त नाहियां, मां वयल वक़्तु त नाहियां जो पुकारी मूंखे। ईद जो चंड त नाहियां आऊं को ज़ख्म त नाहियां जो छुटी झट में पवां, आऊं का याद त नाहियां, आऊं का याद त नाहियां जो विसारी मूंखे। ईद जो चंड त नाहियां तुंहिंजी तस्वीर त नाहियां जो ॾिसियो पियो तूं ॾिसी, तुंहिंजो आईनो त नाहियां, तुंहिंजो आईनो त नाहियां जो उजाड़ी मूंखे। ईद जो चंड त नाहियां।